बीकानेर में बसिया सारा सागा माथो मारे। हे भगवान, कोई लग्जरी बसां होवे, कोई एसी लागेड़ी होवे तो फेर तो ठीक रहे, पर जना गर्मी मार दिया आज तो। चलो जाके देखां भई के विचार चाले। हाँ यार, तने ध्यान है, मैं कानूं तो जेबी गिरा राखी है अबकले। और तू एक काम करी, अबकले फाल को चक्यो गुवार, तू आऊं तो नी, बा सपरी लिए फाल चकणा री। राम राम। राम राम, तने बाद में करूँ, रुक 1 मिनट। थे कुण हो? मैं तो बीकानेर की सग्गी हूँ। बीकानेर की सग्गी? बीकानेर की शेरनी तो मैं ही सुण्यो। और थे अठे के गोटा लेण आए हो तो? हे भगवान, अच्छा भोळा लोग है भाई, थे सग्गी नी कोन जाणो? हैं। तो फिर जाणो किनो? अरे बीकानेर वाली बा थारे बड़े के है, बा शेरनी क्या है? हाँ। बे शेरनी सारनी की कोनी बेटा, कोई दवाई लेण जावे नी बठे पीबीएम हॉस्पिटल में। तो बे नी दवाई तो बाद में ले, अर बीकानेर शेरनी बांगन पहला जावे। बात तो बात है, वो तो सारा ने ध्यान है सग्गी। पण थे इयां बताओ, म्हार कन अठे के लेण आयो और क्यां में आयो और कियां आया? मेरो तो भाई कोई मोटो इलेक्ट्रॉनिक बिजनेस चालेगो। मोटो बिजनेस है? बिजनेस तो 18 का फेल हो रहा है। बेटा, की कोनी हो रहा फेल है बिजनेस नी, थार सगो करता, अब तो बड़ा के बताऊं, थार सगो टप्पू बाज गयो। बेटी बाप है, तने ये ध्यान ही कोनी के सगी के काम आई अठे। चलो तेरे गली नाप बेटा, मैं जाऊं मेरा काम कोई। चलो ठीक है। अरे तो चेली, तू समझ बात ने, मैं तेरे घरे आगे तेरो समाधान कोनी कर सकूं। हाँ, तन्ने मेरे कन्ने आणो पड़ेगो। हाँ, हाँ, बार बूर देख, आपणे कोई लागो देखो है ही कोनी, आपणे कदी आ जाए चाहिए तू। तेरो काम कदी आने की जरूरत ही कोनी पड़े बाबा, पहला ही आ गयो। चल ले गुटकी, मैं तने काट के बाद में करूँ, हैं? हाँ भाई चौधरी, तू यहाँ क्या सेंगण मेंगण हो रह्यो है? अरे बाबा, सेंगण मेंगण ने छोड़ो, पण आं दिना माल की बहुत सप्लाई होण लाग रही है, कियां कोई माल देख्यो के? अरे के बात करे चौधरी, मैं तो देख 20 एक साल को हो नी जद देख्यो माल। अरे बी बाद बांग घर खान पड़ गयो बेरो, बांग खेलड़ा के बांध के कूट्यो, बी बाद में मैं तो बाबो बन गयो भाई, की कोन देख्यो माल मूल। अरे किसी माल की बात करो हो? आई लोहिया काचरा की बात करूं मैं, कोई किंगे खेत मूं तोड़ा हो जद अगला मने बांध के कूट्यो। अच्छा, अच्छा, थे जकी आ संस्कृत भाषा बोलो नी, आ सारी आवे मने। आ तो चौधरी देख चबल मारी जी फिर। चबल कोनी। तो? ठा पड़ चलो। मैं बी माल की बात कोन करूं, मैं यां कहूं आं दिना में 2 नंबर को काम अठे आपणे एरिया में बहुत ज्यादा होण लाग गयो। चौधरी, 2 नंबर को माल? हाँ, तो कई लुगाइयां बण बण के सप्लाई करण लाग रही है। तो हाँ। ई टाइप की कणी तैं लुगाई देखी के जकी मतलब माल सप्लाई देवे? ना चौधरी, आपणे देख कोई नजर फेरी में आई कोनी। इसी तो कोई देखी कोनी। आ जे नी नजर फेरी में, तो बता दियो मने। निसमय नी चपल कोनी केड़ा के केड़ूंगो मारूं, ध्यान कोन पड़ेलो। आ चल छोड़ चौधरी, कोई बात नहीं, बाकी तने थाने में आके बता दूं तो। आ क्यों ही रे, मने लागे बेरो पड़ गयो आपरला धंधे को तो। पण ले, चाल बी हूँ बात करांगा तो बेरो पड़ेगो, इने बेरो कियां पड़्यो कियां नहीं। चाल। हैं? हाँ साहब, क्या होयो? किन्ने लुकता फिरो? तेरा बरगा हाथ फिरूं मैं। साहब, लुकतो के जट फिरूं, दस्त लाग रहे हैं, महीना 3 हो गया, डांडी बांध रखी है, कोई मैं आऊं और पाछो जाऊं, आऊं और पाछो जाऊं। अरे बात तो बात ठीक है, तू ये कुकर लागे नेपाली सो, मने या लागे 2 नंबर वालो धंधो करे तू। साहब, 2 नंबर वालो तो करूं यूं, आऊं और जाऊं, आऊं और जाऊं, मेरो तो काम चले जाइए इनको सो। 2 एक सेकंड रुक, अब 6 महीना हो गया। सतो इना। हाँ साहब। मने ध्यान है, डायलॉग बेटा ना आवे कोनी, मां जा जा के याद कर कर के आवे। साहब, मां जाके याद के जट करके आवे, 2 मिनट और खड़े हो रहे नी, पीली हो जाएगी। कोई दिक्कत कोनी, काली पीली करने खातिर वेख रिया है। न्याने के 6 महीना हो गया मेरे भाजते भाजते का बूट गम गया, बेरो है तने? हैं, मेरे चोर हाथ कोनी आणा गया। अबे एक तो बा लुगाई बन गए रे, एक बाबो बुआ बन गए रे, कई फिरन लाग रहे, जका 2 नंबर को काम करे। और तू मने लागे इयां सकल हूं तो। अरे साहब, मैं की कोन करूं, 2 मिनट रुको यार थे, मैं कोन मां जी। बल्ले, इसी मिछाड़ी जगह पा के चोर पकड़ता फिरा। चाल खड़ी और खड़ी देखा। पण, हेलो, इना, इना, इना। हाँ साहब, अब शांति है की शरीर में? रुके, शांति तो मेरी मौसी को नाम हो, बिंगो नाम ना ले। बाट मरना मरगी, बाकी बहुत बढ़िया लुगाई। देखिए, तन्ने नी, खटी बाबो बनेड़ो या लुगाई बनेड़ी, खटी जे दीख जे नी, तो मने आगे बता दी, ठीक है नी? तने इनाम से इनाम दिराऊंगा। अर तने सागे टिकड़ी और दिरा दूं कोई। तो साहब, लुगाई यार तो कोई बेंत बता दिया। अरे बावली तेरे तन्ने को मैं कोई दिखे नी शा, तो मने बता दी, ठीक है नी? इंफॉर्मेशन देवेगो मने। रिश्तो करा देगा कि फिर मेरो? हे भगवान, अच्छा बाबा जी है भाई, बन शर्म कोनी आवे नी कि मैं बीकानेर हूँ आई ने 3 दिन हो गया। अरे माल है जी की सप्लाई कोनी होण लाग री, जे काल ने किनी बेरो लाग गयो तो तेरो के होसी है? पर करां तो करां ही के भी, कोनी आवे तो कोनी आवे। है, इयां कह्यो कि मैं आधा घंटा में पूग जाऊंगा। के पूगे हो? अरे ए बच्ची। ए है, बड़ जणा बच्ची क्यांगी सगी? अरे आ रे सगी, मैं कूं तैं तो जमा ही काम चौपट कर दियो। कियां, के बात होगी हो? आज पुलिस वाला मिलियो, वो मने के अठे माल की सप्लाई होवे। माल की सप्लाई होवे, कण बतायो हो? ओ तो मन्ने के बेरो, तेरो ही करेड़ो है काम धंधो है जको सारो। हे भगवान, ओ काम मेरो कोनी करेड़ो, मैं तो बीकानेर हूं चाली नी जद लागी। मो कियां करके माल सप्लाई हो जाए तो ठीक रहस्या, नहीं तो आपणे सागा बा बीकानेर शेरनी कोनी बां बरगी होसी। तो सगी जी एक काम करो फिर, थाने मैं एक पाटेड़ी जींस ले आ दूं तो? तेरो दिमाग खराब है के? हे भगवान, अच्छी बात करी है रे, पाटेड़ी जींस पहर के मने को जेल में थोड़ी जाणो है। हाँ तो मेरी सुणो बात। हाँ। जे मुड़गे मेरे कन इसी कोई शिकायत आ गई तो फिर मैं धंधो मेरे कानी बंद कर दूंगा। अच्छो बंद करियो मरजाणा, अब मरने मर गयो। पर है नी, इसे अपन चोल कोनी करिया कदी सगी। आपके नी संस्कार में रही, ठीक है नी? ए थारा सगो होता नी तो माल की कोई कमी कोनी होती। घणा ही ले लिया के बेचतो, अब तो बड़ा के, अब तो थारा सगो टप्पू बाज गयो। वो तो माड़ी बात है, बाकी मेरी सुण बात। हाँ। मैं के तने डिस्को में नाचण को कूं तो सगी है, तो तू तेरो धंधो करण को कूं तो मैं। मैं तो यां कूं, आपणे नी को स्टेज प्रोग्राम कर लियां। ना, ना, मेरे लचका कोनी लागे नी, आपां जोड़ां हाथ, आपणा वो ही धंधो चोखो है, इमें 2 रुपया मजूरी बणे। अर वो जे तू सवळ ना करण दिया तो बाबो तो जातो रहेगो अठूं। महाराज जी, ए बातां छोड़ो, मेरी बात सुण ल्यो थे। अब है नी, आगे सीजन आणा रे चुगाई को, अरे चुगारा आसी बना आपां माल चेपे करांगा। अरे तो सगी मेरी सुण बात, तू के चुगारा ने माल चेपे करांगा, माल पहली खिंडने तैयार हो रही है। अरे की बात कोनी, ए महीने 2 महीना कर लियां काम हो माल आलो, ए बींके बाद में नी बढ़िया चंगो सो होटल करस्यां आपां। क्यांगो? अरे हे भगवान, वेज करांगा, वेज जाणे के वे? अब मैं वेज जाणूं को नॉन वेज जाणूं? मैं कूं सप्लाई नी बढ़िया तरीका हुई करेगी, और ऑर्डर लेके आणो मेरो काम। और बठूं सप्लाई? अरे भगवान, दोनों काम चाल जाएगा। अब देखिए। आ तो मैनेजमेंट फिर सगी देख मैं संभाल। अरे सब्जी का नाम मने सारा आवे। हाँ, शाही पनीर, दाल। हाँ, ए हैं। तो दाल है, कढ़ी है, बेसन गट्टा है, आलू मटर है, गाजर मटर है, सेव भाजी है, लहसुन चटनी है, मटर पनीर, शाही पनीर, आलू कोफ्ता है, इतना नाम आवे मरजाणा मने। हाँ, तो फिर ढाबो कर लियां होटल को तो के है। वो तो बाद में करां, 2 रुपया कोई कमा तो लियां, के जिक्र ना कर दे मरजाणा। मैं तो देख सगी जिक्र करूँ कोनी, तू वो मालड़ो ना फंदा दे, देख ली बात। मैं जिक्र करूँ, ठीक है नी, मैं तो अब एक जागे और भाई कोई मुंह मा धो ल्यूं, हाथ पग धोगे और मैं कोई सेवा करूं। क्यांगी? जको किने बेरो कोनी लागे। ओ, चल कर ले फिर सगी, मैं ही चालूं फिर, हैं? हाँ, ठीक है, जाओ थे। इने बिना थे ग्राहकां ने तैयार राखो, ठीक है नी? अच्छा, ओ काम करे, मैं इने पिछाणी ही कोनी। मन्ने कही बीकानेर की सगी हूँ। सगी करे 2 नंबर को काम है। अर वो आपणो पुलिस और साची कहो। अब बात आंगी, बाबा की अर सगी दोनों की। ऐसी तैसी ना कर दूं तो मैं। गड्डी जांदी है छलंगा मारदी, ओ मैनू याद आई मेरे यार दी। ओ गड्डी जांदी है, ओ बल्ले बल्ले, अड़ी पा होए होए होए, अड़ी पा होए होए होए। बंद करो, बंद करो। अरे बड़जणो, बंद करण आलो बहुत ही मोड़ा लादी है। हाँ, हाँ, बंद तो आप ही दोरा हुआ है थारूं। ए फ्री का कमाईड़ा पीसा है। बंद तो मन्ने करनो आवे, मैं कर जाणू। थन्ने बहुत दिन हो गया। किता कमाया 2 नंबरूं? ए बेटा, के बात करी है तैं? ए 2 रुपया गाबा पेर पेर गेर तू मेरे साथ के मजाक करे? 2 नंबर में गेर ही कोन लगायो बेटा, 1 नंबर ताई ले आई हूँ अठे। किने कहो 2 रुपयो? ए, थे ले राखे नी गाबा। वे कोन ना, ले राखे गाबा और 2 रुपयो और बोली बात होगा। पुलिस वाला होते? हाँ। बेटा, एकर की बात है जको, मेरे नानेर सासरो कोनी के, बठे जको आपके नानेर थारा सगो गया। अरे इसी ड्रेस पहर के उड़ गया, आके थारे बिजली के बिल आ रहे। ए, मरजाणो नी, मांगनो 40,000 रुपया खोस लियो, अब तो बड़ा के, अब तो थारा सगो टप्पू बाज गयो। अरे कोई बात कोनी, टप्पू बाज्यो और चाहे डब्बू बाज्यो तो, पण ओ कुकर घाल राखे, मंगलसूत्र कियां घाल राखे थे? ओ तो बेशक ही स्टाइल है। ओ बड़जाणो स्टाइल है, मेरला स्टाइल सुणोगा नी, तो बठे आप ही याद आ जी सारो की। ए सगी है नी, जेंट्स सागे बात कोन करे, ठीक है नी? लेडीज पुलिस लियो, बा सागे मैं बात कर लेस्यूं। मारली लेडीज पुलिस है नी, जापे पर गईड़ी है, एकर मेरे सागे बात करनी होसी। बढ़िया बात है, लेडीज पुलिस है नी, बापड़ा जापो तो जावे ये घरे तो बापड़ी। साहब, ये के देखो थे झुक के? मैं तो ये देखूं कि थे वास्तव में लुगाई हो या कोई कुंगर बण रियो है। थार छाती पर बाल तो इयां खड़िया जियां बूढ़े दादा री पिंडी पर खड़िया हुआ ज्यूं। ना, ना साहब, ऐसी कोई बात कोनी, मैं के ब्यूटी पार्लर कोनी गई आंद ना। बात तो कोई बात नहीं, ब्यूटी पार्लर है, एक और है, एक बाकी है नी, जे इसो कोई केस आ गयो नी मेरा आगे तो सोच लियो फिर। मैं कोई इसे शक कोनी करे साहब, है, ठीक है नी, कोई और देखो थे। अच्छी बावली बात करी है भाई। अब बेरो कोनी नूटल है, एकड़े की है। के बात होगी? भाज्यो कियां बगे इयां? रुको साहब, कंठ सांस में आ गयो। अरे कंठ सांस में तो आ गयो, पण दस्त तो सही हो गया के अबके? दस्तां री बात छोड़ो साहब है। थे कोनी के माल सप्लाई आळा। हाँ। बांगो बेरो पड़ गयो। कुण है रे? एक तो बा सगी कोनी आ री के बीकानेर आळी सगी। हाँ। बा है, एक काला सगा बांगो बाबो बणेड़ो है बो। बे दोनूं मिलके माल सप्लाई करे। अच्छा, अच्छा। बेम तो मने पहला ही हो। जदी बाबो है तो कोई बणेड़ो सो लागो, ओरिजिनल सो को लागो, और बा सगी है नी, जकी मने जनाना कम मर्दाना ज्यादा लागे ही। हाँ। तू मेरे सागे हो जा। साहब है, मेरे थां ध्यान दिक्कत है, दो एक सेकंड टाइम दियो, थे चालो मैं आयो। अरे तू इयां बिचली बातां ना करे करे। तो साहब, इमरजेंसी है, समझे करो यार। चलो जा, जा। ठीक है, थे चालो। अब बात बी सगी गी अर बाबे गी। जेल में ले जाके अर जे ताता सिरिया करके न लगायो नी, अर जको नशो बेचण लाग रिया है, लोगां में फैलाण लाग रिया है, जका को सारो सारो हिसाब लूंगा। युवा पीढ़ी बर्बाद करके छोड़ दी नशा तो। ले भई, लाइट तो है कोनी रो, मने लागे हाथां हूं चालेगो। ओहो, अब तो भाई वो महाराज ही कोनी आण लाग रियो नी। बाबो जी आ जा यार, तो कीं 2 रुपया आ जा, नी तो एसी ले आऊं। अर एसी लगा के 2 एक टन की, मैं कहूं, सारे दिन है, पूरी रात सुती रहूं। कियां बच्ची, के हाल है? ए भगवान, इयां ना के करो बाबा जी, बच्ची। ओ, सॉरी डार्लिंग। ओ, के बात करी है बाबा जी, सॉरी डार्लिंग, सॉरी डार्लिंग तो थारो सगो कहता, अब तो बड़ा के बताऊं, थारो सगो टप्पू बाज गयो। आ बात ले माड़ी बात, मैं तने बताऊं बात। हाँ। मैं यां कहूं सगी, सुण तू बात, ए देख रकम आ गई सारी आपणी। ओ रे पेमेंट सारो मेरो ही है के हो? तो बहुत शाणी है तू। अरे मैं या सुरपुर सुरपुर सुणी के कठे आपणे छापो छुपो ना लाग जे। आ छापा को लागे आपणे, आपां सीध में आवां ही कोनी तो। हाँ, आपणो बेरो तो कोनी लागे नी। कितो पेमेंट है मेरो? आ ले तेरा 21,500 रुपया। 21,500 होया कोनी, 50-50 का नोट है, और दियो भाई, 200-200 वाला और दियो। आ कितना हो गया है? ओ अच्छा अच्छा, आ इतना कम रह गया सगी, मैं सोचे 200-200 वाला तने पहले दे दिया। हाँ चलो ठीक है। इले पास लगा लियो नी। आ तू किले ही पास लगा ले चाहे सगी, काम तो तेरे आना देख। हाँ सही बात है। एक बात सुणो थे। हाँ। अब आपां ने, मैं अब दूसर जाऊंगी बठे बीकानेर। अरे माल और लियो मने लागे नी। मने लागे ई गांव में तो ठीक ठाक ही बिक्री है फिर। मैं कहूँ बढ़िया काम चल रहा है, आपां तो यही चाहिए सही। आपां तो आपणो घर चलाणो है, आपां लोगां को के करणो है, कोनी के? आ ई बात सियाणी है तेरी सगी। हाँ, इतो माड़ो काम कोनी करां भाई। हाँ। अच्छो ही काम है आपरो। वो तो मैं कहूँ बहुत जोर को काम है, आपणो तो बढ़िया कमाई है। हाँ, थाने चाह चू बना के दूंगे। चाह तो देख ले फिर, चाह का कप प्या दे फिर घरे बुला के। अब अच्छा, अच्छा, थम जाओ थे, अब बात थारी गिणे राखो थे, पूरा काढ़ के गिण लियो नी, जद एंट्री होसी। हैं, इयां पकड़्या तो माने कोनी। पण पूरो सबूत समेत पकड़ना होसी। चल ठीक है, तो फिर सगी मैं चालूं, कोई और बंदा भाळूं। थे कोई ग्राहक तैयार करो, मैं चालूं, हैं? ग्राहक तैयार मैं कर राख्या थारे खातर सारा ही। के बात होगी? हैं? तने शर्म कोनी आवे रे, सुगंध खिंडाण लाग रियो। चौधरी, के कर दियो? हैं? इले, पीसा इले। के गंद खिंडा साहब है, के पीसा तो म्हारा कमाई का है। कमाई किसी का? इयां दो दो नंबर वाली कमाई का पीसा रो। बैठो, चाह पाणी प्यावां थाने। अच्छा, मैं तो करे थारे थप्पड़ मेल दूं, पण के करूं? हाँ, लुगाई आगी। हाँ। चलो ठीक है। लुगाई म्हारली मेल जाणे थप्पड़, आ जाओ, चलो आगे हो जाओ। हाथ ना लगाइयो, लेडीज पुलिस बुला ले बने। आ जाओ भाई, चलना फिर आज। नहीं, हाथ लगाने के है? ये आ जाओ रे, आ जाओ। आ चौधरी मेहनत की कमाई का।